संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग म। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हव मस्त अउ स्वस्थ हो। तो चलो आज के ब्लॉग के शुरुआत करीबन 12 बजे होथे, अउ 12 बजे मतलब बहुत टाइम भी हो चुके हे, लेकिन का हो गए, कर लेथव अइसन हे। अउ मोर साथ आज हमन जाने वाला हन, बता, हाँ, मोर संगी जाही, अउ देख सकत हव, एला आप मन चिन्हते हव, ए दे, एतिया ना, ए दे, चिन्हते हा, कई ठो ब्लॉग में देख चुके हा, पहचान कुछ ज्यादा है हमन के। पहचान या दोस्ती में? दोस्ती अउ पहचान तुमन से, हमन से नहीं। तो संगवारी हो, हमन आज जाने वाला हन, हमर संगी के शादी होने, मतलब हमर संगी भी है, हमर संगी के दीदी भी है, तो ओकर शादी में हमन जाबो। अभी आज बारात आने वाला है, तो चलो वहाँ जाके मिलथन। और ओकर से पहले हमन के पूरा लुक देख लो आप मन ह। संगवारी हो, अब जाथन। ए गरवा ला हकावे। संगवारी हो, अब हमन अपन घर से निकल के जाथन। हे पीछे तो जानते छ मोर घर है तेरा। तो अब आगे जाबो, फिर उनकर घर मिलाबो जी तुमन ला। और इधर मैडम जी को देखो, मेरी फ्रेंड। चलत नहीं बनत कदे, ये है, इतका हील पहिने है, इतका हील। मैं फ्लैट पहिने है ना, ये है बहुत हील पहिने है। हाइटेड है, तेला जरूरत ही नहीं है। हाँ, ये बात तो बिल्कुल सही है, वो बहुत हाइट है। तो अभी स्कार्फ ढक लेथन जी, काहे के बहुत गर्मी लगत है भाई, और धूप भी है, 12 बज चुके हैं। चूड़ी देखो मोर चूड़ी। हो, वहाँ जाए से पहले हमन अपन संगी मन बर, जेमन के शादी होथे, तेकर बर गिफ्ट पैक करवाथन यहाँ पर। तो पैक हो जाही तब आप मन ला दिखाहूँ, का चीज़ से तेला नहीं बतावा, वो ह देखी त ज़्यादा अच्छा रही, आप मन मत देखो, ठीक है। तो अभी रोशनी भी खड़े है, ओकरो गिफ्ट पैक होथे, मोरो गिफ्ट पैक होथे। और ए हर हमर गाँव के दुकान है, का दुकान है, एक सेकंड ना, खुशी कंप्यूटर तो लिखा है, दो तीन ठे दुकान एक के माइड हवा। खुशी मतलब खुशी नाम से है, खुशी कंप्यूटर और जनरल स्टोर दोनों है। तो यहाँ हमन लेथन सामान और रोशनी पीछे में खड़े हैं। देखी, देखना रे, ये देख, कही तो जय जोहार संगवारी हो सब। जय जोहार संगवारी हो। अभी कहाँ थे, कबे ले सुरता नहीं आती संगवारी हो ला। तो चलो ब्लॉग बने रहो, दिखात हूँ मैं आप मन ला, पैकिंग होथे इस तरफ देख सकत हो, ठीक है। हो देख सकत हो, रोशनी कै ठो गिफ्ट रखे है, मतलब दोनों को क्या कंबाइन गिफ्ट है वहाँ, तो ओला रखे है वहाँ, पैक वैक हो गया। अब हमन रेंगत जात हवन अउ शादी वाले घर में दिखाबो, ठीक है। तो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, हमर घर ह ओती बहे लास्ट कती बा, अउ हमन ह बस गांव अंदर आए हन, मतलब अपन बस्ती अंदर। ए हर हमर गांव के मेन बस्ती आए, अउ हमर घर में लास्ट में है पूरा मोहल्ला, मतलब ए गांव के ही लास्ट में है। तो अभी बस्ती में हन, अउ कुछ दूर ही बचे है, पहुँचने वाला हन। हमन जिकर घर जात हन, तिकर घर। खैर, ओला भी आप मन वीडियो में देख चुके हा एक दो बार, तो उंकरे ही जात हन। तो चलो हमन के साथ आप मन भी। ए देखो, काकर काकर शादी होत तेला, बाहर से फ्लेक्सी लगे। तो अब अंदर जा रहे हैं। कैसे? सब बढ़िया था। तो संगवारी हो, देख सकत हो, रोशनी अउ मोर रसगुल्ला अउ एक ओती बर चिंटू बैठे हे, खड़े हे, अउ का बोलथे, सानू आए हन, भगवती, अउ हमन हन एती बर सुषमा हे, हमारी फ्रेंड, अउ एती हे भाभी, ओकर भाभी है, हमरो भाभी है। तो चलो सबको। कहाँ की भगवती है? आना रे। एक ओती देख डारे। आवा रे। लक्ष्मी दीदी। हेलो। ए बहन, स्लीपर में मत फेंकना। तो चप्पल पहिनत हे। एक ओती हमन जावत हन, चलो आगू। आगे जाथन, जेती मंडप गड़े ते साइड बा। एक ठो पिंपल हो गए जी, एक ठो देखो, पिंपल हो गए रे मोर, मैं देख, अभी नोटिस करे, कैमरा देखे था। कॉन्ग्रेचुलेशन। कॉन्ग्रेचुलेशन कहा था मोर पिंपल के वजह से है, देखा था तेला, रोशनी ला। ओकर बाद जे दे वो चाहिए। कैसे? चल बे, मोर मत ले। मित्रा के हंसाई देखत हस। एक होती रोशनी। तो यहाँ बस का चर्चा होथे बताओं आप मन ला कि जो दुल्हन आए हे ना, वो रोशनी टाइप के दिखथे। सही में। सच में तो देख लो, प्रूफ के साथ बतात हे। दिखा दिए अपन मेहंदी, एकर मेहंदी देखो। कौन कौन ला लगथे? बताओ कैसे लगत, कमेंट करके बताओ, ठीक है। अब एक होती हमन हन मौसी, हमर संगी है, मौसी नो है, बट मौसी भी आए, ठीक है। बट माने बहुत। अब ऐसे देख। तो संगवारी हो, एक कती होथे फलदान के रस्म, देख सकत हो, ओ तक ओ कती बघेला। लोढ़ा लात, लात, लोढ़ा लात है। ए, दे दे, दे दे। पंडित जी भी आ चुके हैं। एक दो संगवारी हो, ये काय जानत हो? स्प्राइट। कैसना दिखत बतावा है? महुआ दारू। महुआ दारू, स्प्राइट अउ पानी, तीनों में से का चीज हो सकत है, कमेंट करके बताहू। कमेंट मत करहू जी, मैं तुमन ला खुदे बतात हूँ। ए हरे स्प्राइट। अब ए मैडम हा देखत हस, एती बांटत हवय स्प्राइट सबको ढार ढार के। कती बोतल हा, कती बोतल हा, देख बोतल, एक बोतल। अब एती बर रोशनी, रोशनी ढकारत हे, मास्क तो निकाल रे। अब महू एक पियत हूँ, दे दे बरे, दे दे। हो गया, ढार, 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 ढार। ए देख। महुआ है, महुआ कहा थे। अच्छा, ये कितना संगवारी हो, एक ओती जब जात हन हमन खाना खाए बर, ओती, ओ कती बा। और मोर साथ सुमित्रा भी है। सुमित्रा का खाली वरना धर रही का। और एती भगवती मन, ये देखो। तो चलो। चला ना रे भगवती। चल, चल बेटे, चल, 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 देखा हमर बेटी, हमर तैयार। ये बन बा खाना। और हमन अभी बन चुके हैं। पेज का पानी, पानी, पानी। देख सकत हव, एक ओती बहे चावल और बड़ा। अरे। मैं कती बैठे हूँ, मैं बैठे हूँ अकेला लाइन में, आए मैं सब कोई बैठे हैं लाइन लाइन में। हाय हाय कहा थे भगवती हा, तुम सब कोई हाय कहा थे भाई? आए रे बैठे ना, राशन परोसा थे, वो दिखत नहीं होती बजी, मोला दिखा, तुम मोला रुका है। प्लेट में लड्डू, या तो बच्चे देखो। दोना देवा, दोना। सुमित्रा खुश हो गए, दोना मिल गया। चलो, बैठो ना। अरे। बैठो, चलो। अब काम, हमने इसने चीज नहीं जो रहा था। और कुछ पढ़ना ना बेटा। एती बा। पनीर पनीर ना? हाँ, पनीर। वही छाट छाट के। धन्यवाद, धन्यवाद। और नहीं, बस, बस। ये देखो, पनीर वाला लंग अत्ती कन पनीर ले लिए मैं, हाँ। चार पांच ठो ले लिए हम। सुमिता, तहूँ ले। अभी हमन जावत हन बारात देखे ला। बारात मोर सहेली के। कति लाते? ए कति लाते? तो ए कति जात हन सब कोई। ये देखो। दूर से दिखात हो ना, सब कोई जात हे, हम भी जात हन। भगवती में सब खड़े, का करे देखो, दिखात हो। चलो बैक कैमरा साफ में। ये देखो, ये मन आ गए सब कोई। फोटो खींचा जा। तो संगवारी हो, हम बारात देख के जात हन अपन वापस रिटर्न चला। ए, हाँ, दादी ने देखा, तीन ठन ढाल नहीं जाऊँ। अरे, मैं फेंके भी तीन ठन बात आ रहे, समझ गए? तीन ठन फेंके, तीन ठन धरे। अब पाँच ठन फेंके, तीन ठन छोटे छोटे सामान लेके जगह पे चले रखे। तीन ठन धरे ले, तीन फेंकिस चॉकलेट नहाए, ताऊ मन अपने ढाल लिए। एक का कन फेंके, हाँ, कहते, मैं फेंकिस ते बाकी दू ठन चॉकलेट पाए संगवारी हो, और कुछ नहीं तो कैसे भाई? तीन लॉलीपॉप है, लॉलीपॉप है? अच्छा, लो, चलो तो। डीजे चालू करा, यू करा, को भड़ा भड़ बजावा। चला, भड़ा भड़ बजावा, तो हम उन नाच लिखन। हाँ, नाची, साक्षी आ। संगवारी हो, अभी होने वाला है यहाँ पर। पूरा पिटाई। चलो देखो, दूल्हे राजा के एंट्री होथे अब पर्रा पीटे बर। तो ए कति बर हवय पर्रा। चलो, अरे तो गली देख देख दादा, एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात। चला। चॉकलेट हे, चॉकलेट ला फेंकथे गाय मन, हाँ। मैं सिक्का नहीं फेंकता। 5 पैसा, 5 पैसा, 5। हम नहीं पान एको ठन। ए, काला काला पैसा। ओ, इसका दिन फेंकथे गाय दिन। बिना ना पैसा। बहुत मजा कर डालेन। अब जावत हन घर अपन। तो चलो, चला। नवा नवा संगी बनाए हे बहुत झन मैं, हाँ। ए देखो कतका झन संगी, का का नाम हे बता दे अपन अपन नाम। मंजू। मंजू। सोनिया। सब कोई अपन अपन देख ला ना, अपन अपन मोबाइल में चालू करके, ठीक है? तो चलो। मैं तो रहते मोर चिंता नहीं आज, लेकिन सुरता करा करा तो अब हमर शादी वाले घर से बारात वारात तो आ चुके हैं, बट अब जावत हन घर। तू उनका तीर जा, होती जा। नहीं, ये तो साइकिल ला रही है। साइकिल तो पैदल चला, रेंगा रेंगा तो ओतका दूर तक। पैदल जाबो, मतलब, हे मन साइकिल ला लेगी। हाँ, हमर संगी के संग में हमन दोनों को मैचिंग मैचिंग येलो येलो। और एकर घर के शादी कार्ड भी आए हे, तो एकर घर के जो वीडियो है ना, वो आप मतलब व्लॉग में देखे बर मिलही। तो अभी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, ठीक है?